एकदम अंतिम तक ले निभावे के बा। अंतिम तरक दिलक एकदम वीआईपी। हाँ अच्छा अगर मान ली रहुआ कुछ नईखी कइले जीवन में तबहू अंत भला तो सब तो भला। खुल गया ई फिल्म में ना देख लो फिल्म में नया स्टाइल तो रउरा लोगिन अभी तो बुझ जाए कि न्यूज बनावे में या शूटिंग के पोजीशन देखावे में इतना हंसतनी लोगिन तो रउरा ई फिल्म आई तो कितना हंसम लोग। अच्छा जियते भर में रहुआ जीवन भर तपस्या कैनी मेहनत कैनी पैसा बिटोरनी सब कर्म कैनी कुकर्म कैनी अच्छा बेजाय कुछ माने देखी एगो पर एगो फ्री एगो पर एगो फ्री बा। हाँ रहुआ दू गो ले आई एक एगो के पैसा लगी ई सब बाटे। डिलक्स शमशान घाट का उद्घाटन हो रहा है। होटल 5 स्टार सब लोग डिलक्स देखे होंगे, बस देखे होंगे, लेकिन शमशान घाट पहली बार डिलक्स देखे होंगे। यहाँ लकड़ी उकड़ी देख सकते हैं, यह चैली उली फरा रहा है यहाँ पे। अच्छा भैया हम देखे हैं कि डिलक्स आपके फेसबुक पे डाला हुआ है शमशान घाट। सब लोग तो बस ट्रेन आप आई देखिए दिखाइए विशेष ऑफर बा गाड़ी के साथ सेल्फी और रील बनाने की विशेष सुविधा। पूरे परिवार की बुकिंग पर 50% की छूट। हमारे मन लागत कोनो काम में हम जरेम 5 स्टार डिलक्स शमशान नया फिल्म होता जैसे कहला रनी बोका बनल अधिकारी आई रहा। पहले हमू खड़ा हो जतनी बोका बनल अधिकारी आई रहा तो एसटी डिजिटल ओरिजिनल पर जौन बहुत लोग प्यार दिलक हमनी के कहीं भोजपुरी में कुछ नया कह जाओ तो अब अभी जो दूसरका फिल्म आ रहा बा बहुत जल्दी टीजर आ जाई यूट्यूब पर एसटी डिजिटल करके रहुआ शमशान घाट के उद्घाटन वो 5 स्टार डिलक्स बस होता डिलक्स होटल होता ये डिलक्स शमशान घाट हो एमे ऑफर बा पूरा परिवार का अगर करैला बा 50% के फ्री सेल्फी है ना हमनी का पूरा टीम बा दिखाई है ना हमनी का पूरा टीम मामा बड़े जौन इनकरे हाथ से उद्घाटन हुई। हमारे ये देखिए ये चाचा तूफानी चा बनल बड़े होने राजू सोनी जी जौन बोका बनल अधिकारी इतना हिट भइल ओकर डायरेक्टर है ना पूरा यूनिट है रवि है ना हमारे देखिए ये अच्छा ये हमार ससुर बनल बड़ा इनकर स्थिति देख ली इनकर ना भी लौकता यहाँ के हमारे ससुर बनल बनी यहाँ के बहुत सीनियर कलाकार हैं पटना के। हमनी के पूरा टीम बना रहल बन शमशान घाट के उद्घाटन ऐसा कंटिन्यू फिल्म हमनी कबा रहल बा आई अब माने भोजपुरी में साफ सुथरा परिवार के संगे बैठ के देखे वाला चीज पर मामा कुछ बोले। सब लोग के प्रणाम। और ई सिलसिला चल रहा बारू अब कुछ दिन पहले से बोका बनल अधिकारी से अब ही जौन बाटे ई दूसरका सिनेमा है शमशान घाट के उद्घाटन। तो लेकिन डिलक्स हम तो होटल देखनी है, डिलक्स ट्रेन देखनी है, बस देखनी है, लेकिन शमशान घाट आज तक ना देखनी है, लेकिन रौरा माध्यम से देखे के मिलता। देखी इहे सब चीज है। अच्छा जियते भर में रहुआ जीवन भर तपस्या कैनी मेहनत कैनी पैसा बिटोरनी सब कर्म कैनी कुकर्म कैनी अच्छा बेजाय कुल कैनी ठीक आ जाते वक्त रहुआ है ऐसे कैसे एकदम अंतिम तक ले निभावे के बा। अंतिम तरक दिलक एकदम वीआईपी। हाँ अच्छा अगर मान ली रहुआ कुछ नईखी कइले जीवन में तबहू अंत भला तो सब भला। लेकिन एहू में 50% के अथी बा छूट बा। हाँ माने देखी एगो पर एगो फ्री एगो पर एगो फ्री बा। हाँ रहुआ दू गो ले आई एक एगो के पैसा लगी ई सब बाटे। हमनी के देखी ठेठ चीज बहने आई यही से प्रचार होई। अब हे पर देखिएगा बैठाई होई आगे आई कैमरामैन आगे आई देखी हे पर हैंगा बैठाई होई हमनी के ऐसे प्रचार करम से माइक हैंगा लेके हेलो खुल गया ई फिल्म में ना देख लो फिल्म में नया स्टाइल तो रउरा लोगिन अभी तो बुझ जाए कि न्यूज बनावे में या शूटिंग के पोजीशन देखावे में इतना हंसतनी लोगिन तो रउरा ये फिल्म आई तो कितना हंसम लोगिन। आई में सारा कलाकार बा हमनी के रत्नेश बर्नवाल जी बाने जो भोजपुरी के बहुत बड़े कलाकार हैं। रत्नेश जी भाई हई देखिए
जेकरा दिनेश लाल जी से फिल्म से लेकर रत्नेश भाई से कुछ पूछिए। अच्छा ये रत्नेश जी क्या कहेंगे सब चीज तो डिलक्स आ गया, होटल से लेके बस गाड़ी सब चीज। ये शमशान घाट आप लोग पहली बार लेके आ रहे हैं डिलक्स, और उसमें भी 50% का छूट दे रहे हैं, क्या है ये? पब्लिक के लिए अजूबा चीज है ये। मतलब लोग सोच लो ना वही कि मरला के बाद डिलक्स में जाए जब चीतो बनी चपाटी पचाटी वो डिलक्स का है। तो जब फिल्म देखी लोगी तब मजा आई देख के, पूरा अजूबा फिल्म। अजूबा फिल्म आ एगो यूनिक चीज जैसे लोग कहत रहलन कि अश्लीलता खत्म करता कहला से ना होई, हमनी के चाहत नहीं सन कि कर के अब दिखावे के शुरू कर देल बनी सन। बोका बनल अधिकारी में का रहे बच्चा से लेके बुजुर्ग तक बैठ कर देख सकत रही, हंस सकत नहीं। तो ओकर ई ट्रिपल हंसी वाला चीज आ रहल बा आ यही कंटिन्यू आई। तो यूट्यूब पर एसटी डिजिटल ओरिजिनल के सब्सक्राइब कर दी लोगी, आ ना तो हंसे के बाद तब, आ ना तो झगड़ा तो चलते बा, झगड़ा देखत रही लोग। पूरी में आज दिन विवाद बवाल चलते तो वही सब सब विवाद में लाग जासन। हमनी के काम में लाग गइल बनी सर, परिवार के हंसावे में, परिवार के बसावे में, उहे हमनी के काम बा।